नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय, जेकर नाम हवय ममा मामी झकास हे। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के बारे में पूरा डिटेल देखे बर मिलही ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। त फिल्म के नाम हवय संगवारी हो ममा मामी झकास हवय। जे फिल्म ला बनात हवय संगवारी हो श्री सबरी फिल्म प्रेजेंट के अंतर्गत म, जेहर कि संगवारी हो हमन ला पहिली भी हंस झन पगली फंस जाबे, ले शुरू होगे मया कहानी अउ चल हट कोनो देख लिही, जइसे ब्लॉकबस्टर छत्तीसगढ़ी फिल्म दे हवय, जेकर निर्माता रहिस हवय संगवारी हो छोटे लाल साहू। अउ ये फिल्म के भी निर्माता संगवारी हो छोटे लाल साहू अउ सोमेश केसरवानी करत हवय। अउ फिल्म के निर्देशक करत हवय मृत्युंजय सिंह अउ स्टोरी भी ला मृत्युंजय सिंह ही लिखे हवय। अउ आप मन ल बता देना चाहत हवं कि ये फिल्म के मेन कलाकार के रूप में हमन ला संगवारी हो छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाले संगवारी हो मनीष स्टार अउ दीक्षा जायसवाल, जेला कि चुलबुली क्वीन कहे जाथे, ओमन मेन किरदार के रूप में देखे मिलही अउ भांची भी देखे मिलही। जी हाँ संगवारी हो, आप मन जानत हव ममा भांची के जो कॉमेडी ला संगवारी हो छत्तीसगढ़ के दर्शक मन बहुत ही ज्यादा पसंद करथे। यही कारण है कि संगवारी हो ये तीनों झन के कास्ट ले लेके आए हवय, ममा भांची अउ दीक्षा जायसवाल जी के एमा एंट्री हो चुके हवय। त संगवारी हो फिल्म के कहानी बहुत जबरदस्त होने वाला हवय। ये फिल्म के पोस्टर लॉन्च हो चुके हवय अउ आप मन बता देना चाहत हूँ ये फिल्म के भी रिलीज डेट अनाउंसमेंट नहीं करे हवय। जी हाँ संगवारी हो, सिर्फ ये फिल्म के पोस्टर ला लॉन्च करे हवय, लेकिन बहुत जल्द संगवारी हो ये फिल्म के जो हवय कि रिलीज डेट भी सामने आ जाही। अउ ये फिल्म के शूटिंग भी संगवारी हो कंप्लीट हो चुके हवय, बस ये फिल्म के जो डबिंग वगैरह बस बाकी हवय, वो भी बहुत जल्द कंप्लीट हो जाही। तो ओकरो बारे में आप मन ला हमन के चैनल में डिटेल मिल जाही। कंप्लीट होए के बाद ही संगवारी हो ये फिल्म के गाना और सॉन्ग वगैरह मन कब आने वाला हवय तेकर बारे में बता देना चाहत हूँ। ये फिल्म के बारे में जब भी कोई अउ नया जानकारी आही कि ये फिल्म के गाना कब आत हवय, ये फिल्म के ट्रेलर कब आही, फिल्म के टीजर कब आही, ये सब चीज के बारे में जानकारी आप मन ला हमन के ये यूट्यूब चैनल में वीडियो के माध्यम से देखे बर मिल जाही। तब चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओहू ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन ओकरो बारे में छानबीन करके वीडियो बना के आप मन ला जरूर आप मन के सामने में पेश करे के कोशिश करबो। त असने असने देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहा। अउ तब फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।